पवन सिंह के बूढ़ा कह के एक तरह से खेसारी लाल यादव फंस गइल बाने। भोजपुरी इंडस्ट्री के जौन सबसे तेजी से उभरत सुपरस्टार बा जेके अगला पवन सिंह कहल जाला, यानी अरविंद अकेला कल्लू, ऊ एगो बहुत बड़ बयान दे दिल बाने। और इ बयान निश्चित रूप से पवन सिंह के तो खुश करी, लेकिन जौन बा खेसारी लाल यादव कहीं ना कहीं ये बयान से उनके दिक्कत हुई। और दिक्कत भी का हुई, चूंकि खेसारी लाल यादव ये कहले रहे कि भाई पवन सिंह के अब उम्र हो गई बा, अब वो हीरोइनन के साथे आवत ने तो थोड़ा वो अंकल टाइप लागत ने। लेकिन कल्लू साफ साफ कहने कि पवन सिंह बूढ़ा नहीं खन भइल, बल्कि वो इंडस्ट्री के शेर होंगन। और खाली कल्लू ही ना बल्कि खेसारी के बयान के बाद तमाम भोजपुरी कलाकार, कई गो सिंगर्स, भोजपुरी के कई गो स्टार्स जो बा अलग अलग प्लेटफॉर्म पे इंटरव्यू के जरिए या अपन खुद रील बना के, अपन वीडियो बना के पवन सिंह के समर्थन कैले बानसन और कहले बानसन कि नहीं, पवन सिंह अभी भी इंडस्ट्री के किंग होवन, शेर होवन।